हैं। लीजिए, अब सुनिए छत्तीसगढ़ी में बच्चों का कार्यक्रम बाल वाटिका। बाल वाटिका, बाल वाटिका। बच्चों, जय हिंद। बाल वाटिका के अगोरा करइया हमर जम्मो नान्हे संगवारी मन के स्वागत हे अंजू दीदी कोति ले। संगवारी, आप मन ला देवारी तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। बड़ धूमधाम ले देवारी ला मनावत हावव। फेर आज 1 नवंबर के तारीख हर हावे। आजे के दिन बछर 2000 म हमर छत्तीसगढ़ राज्य के स्थापना होए रिहिस हे। आकाशवाणी रायपुर डहर ले जम्मो प्रदेशवासी मन ला छत्तीसगढ़ राज्य स्थापना दिवस के गाड़ा गाड़ा बधाई। एखर संग जानन आज हमन बाल वाटिका म आप मन बर का का लाने हवन। आज बेरा के बात म गोठ बात होही छत्तीसगढ़ म देवारी। संग म क्रम यहू ला जानव म हमन जानबोन छत्तीसगढ़ प्रदेश के जिला कवर्धा ला। वार्ताकार होही श्री माखनलाल देवांगन। संग म प्रेरक प्रसंग, देवारी के दिया, एकता के चिन्हारी, अउ चर्चा करबोन छत्तीसगढ़ राज्य स्थापना दिवस के, अउ बाल गीत त होहीच। त संगवारी हो, आप मन के देवारी के तिहार मनाए बर शुरू हो गे हे ना? सुग्घर धान के झालर माने फरी ला बनो के ओखर पूजा धनतेरस म कर डारे हवव। फेर रूप चौदस घलोक मना डारेव। ओखर संग म देवारी माने लक्ष्मी पूजा, अउ फेर ना किसनहा संगवारी मन के त लक्ष्मी होथे कोठी के धान। त सुग्घर कोठी के धान ला टोकरी म निकाल के पूजा करे जाथे। अउ हमर छत्तीसगढ़ म गौरी गौरा ला घलो पूजे जाथे। अउ गांव में ना अधरतिया गौरी गौरा के बरात धूमधाम ले निकाले जाथे। अउ फेर गौरी गौरा ला चौक में मढ़ा के गीत गा के सेवा करे जाथे। अउ लइका मन थारी म दिया धर के घरो घर रखे बर जाथे अउ इनाम ला घलोक पाथे। अउ गांव म तो गोवर्धन पूजा के धूम रहिथे। हमर खेती किसानी के काम माने अन्न उगाए के बुता म हमर गोधन के सहयोग के आभार जतावत ओमन के पूजा होथे। अउ इहिच पाय के गांव के चौक म या फेर गुड़ी म गोबरधन खुंदवाए जाथे। तहाँ ले सबके माथा म गोबरधन लगा के बड़े मन तीर आशीर्वाद दे जाथे। अउ हमर छत्तीसगढ़ म इहिच बेरा म राउत नाचा के बड़ मजा रहिथे। संग म दइहान म जाके मड़ई ले माता जगोए जाथे। अउ इहिच दइहान म दूध के खीर बना के पाना म पूरा गांव ला प्रसाद दे जाथे। संगवारी हो, देवारी म जम्मो गांव के मनखे मन शामिल होथे। इही बेरा सुआ गीत घलोक गाए जाथे। ए सुआ गीत प्रकृति अउ प्रेम के प्रतीक हवे, जेन म सुआ माने तोता के माध्यम ले अपन दुख, पीड़ा, खुशी, फेर कोनो संदेश घलोक दे जाथे। अउ जेमा ना दाई बहिनी मन कतेक सुग्घर सुआ ला बीच म मढ़ा के चारों मुड़ा घूमत सुआ गीत ला गाथे। ए लोकगीत हमर छत्तीसगढ़ के समृद्ध सांस्कृतिक धरोहर हवे अउ संग म संदेश दे के माध्यम घलोक हवे। आपो मन अपन माटी महतारी भुइयां ले जुड़व अउ घर दुआरी, खेत खार, चारों मुड़ा सुग्घर माटी के दिया के रिगबिग अंजोर ला बगरावत मदन मेहर अउ संगवारी मन के गाए सुग्घर गीत माटी के दिया ना घर घर कर दे उजियारा, ए गीत ला सुनव। माटी के दिया ना घर घर कर दे उजियार। माटी के दिया ना घर घर कर दे उजियार। माटी के दिया ना घर घर कर दे उजियार। माटी के दिया ना घर घर कर दे उजियार। आगे देवारी के तिहार रे। माटी के दिया ना घर घर कर दे उजियार। माटी के दिया ना घर घर कर दे उजियार। नवा बरस के नवा सवांगा, नवा नवा उमंग हे, नवा नवा उमंग हे। नवा बरस के नवा सवांगा, नवा नवा उमंग हे, नवा नवा उमंग हे। लइका अउ सियान सबके मन ह गा मतंग हे। लइका अउ सियान सबके मन ह गा मतंग हे। जगमग अंगना दुआर रे। माटी के दिया ना, घर घर कर दे उजियार। माटी के दिया ना, घर घर कर दे उजियार। नान्हे नान्हे दिया मन के बर के ये हे कहना, बर के ये हे कहना। नान्हे नान्हे दिया मन के बर के ये हे कहना, बर के ये हे कहना। आपस के भेद ला टोरो, जुर मिल के रहना। आपस के भेद ला टोरो, जुर मिल के रहना। भाग जाही कुलुप अंधियार रे। माटी के दिया ना, घर घर कर दे उजियार। माटी के दिया ना, घर घर कर दे उजियार। सुनता में वो ताकत हे संगी, सागर हा बंधा जाथे, सागर हा बंधा जाथे। सुनता में वो ताकत हे संगी, सागर हा बंधा जाथे, सागर हा बंधा जाथे। लकठा जाथे रद्दा घलो जब बइला जोड़ी फंदा जाथे। लकठा जाथे रद्दा घलो जब बइला जोड़ी फंदा जाथे। सुनता में बल हे अपार रे। माटी के दिया ना, घर घर कर दे उजियार। माटी के दिया ना, घर घर कर दे उजियार। गौरा चौरा में दफड़ा मोहरी बाजे दमऊ निशान, बाजे दमऊ निशान। गौरा चौरा में दफड़ा मोहरी बाजे दमऊ निशान, बाजे दमऊ निशान। तरी नरी नहना सुआ गहिरा के दइहान। तरी नरी नहना सुआ गहिरा के दइहान। बिधुन नाचथे ठेठवार रे। माटी के दिया ना, घर घर कर दे उजियार। माटी के दिया ना, घर घर कर दे उजियार। आगे देवारी के तिहार रे। माटी के दिया ना, घर घर कर दे उजियार। माटी के दिया ना, घर घर कर दे उजियार। माटी के दिया ना, घर घर कर दे उजियार। माटी के दिया ना, घर घर कर दे उजियार। माटी के दिया ना, घर घर कर दे उजियार। कतेक सुग्घर गीत मदन मेहर अउ संगवारी मन के सुनेव। अब बेरा होवत हे जानन क्रम यहू ला। त क्रम यहू ला जानन। आज हमन जानबोन छत्तीसगढ़ प्रदेश के कवर्धा जिला ला। अउ वार्ताकार हवे श्री माखनलाल देवांगन मन। बाल वाटिका सुनइया जम्मो नान्हे संगवारी मन ला माखनलाल देवांगन के नमस्कार। नान्हे संगवारी हो, आज मैं आप मन ला कबीरधाम जिला के बारे में जानकारी देहूँ। कबीरधाम जिला के मुख्यालय कवर्धा में हे। हमर प्रदेश के राजधानी रायपुर से 117 किलोमीटर अउ बिलासपुर से 114 किलोमीटर दूरिहा में कवर्धा शहर स्थित हे। बहुत पहिली ए जिला ह दुर्ग जिला के हिस्सा होवत रिहिस हे। 26 जनवरी 1973 में दुर्ग जिला से अलग होके राजनांदगांव जिला बनिस। बाद में राजनांदगांव जिला से अलग होके 6 जुलाई 1998 के दिन कबीरधाम जिला अस्तित्व में आइस। ये जिला में चार तहसील हे, कबीरधाम, बोड़ला, सहसपुर लोहारा अउ पंडरिया। इहाँ दो विधानसभा क्षेत्र हे, कवर्धा अउ पंडरिया। संगवारी हो, तुमन ला जान के आश्चर्य होही, हमर प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह इही कवर्धा में पलिस बढ़िस अउ प्रदेश के मुख्यमंत्री बनिस। ए जिला के कुल जनसंख्या 2011 के मुताबिक 8,22,000 हे अउ 2021 के मुताबिक अंदाजन 10,26,000 हावय। ए जिला के पश्चिम में मध्य प्रदेश के सीमा छूथे, उत्तर दिशा में मुंगेली जिला, पूर्व में बेमेतरा जिला अउ दक्षिण में राजनांदगांव जिला के सीमा लगथे। सकरी नदी के दक्षिण किनारा कोति स्थित ए जिला के कुल क्षेत्रफल 2070 वर्ग किलोमीटर हे। इहाँ के साक्षरता दर 60.85 प्रतिशत हे। इहाँ मुख्य रूप से बैगा जनजाति अउ अगरिया जनजाति निवास करथे। अब थोकिन ए क्षेत्र के इतिहास ला भी जान लन। संगवारी हो, ए क्षेत्र के इतिहास के कोई लिखित दस्तावेज तो नइ मिलय, परंतु मंदिर वगैरह के अवशेष से बहुत कुछ पता चलथे। लगभग 9वीं से 14वीं शताब्दी तक इहाँ नागवंशी राजा मन के शासन रहिस, जेमन कई मंदिर के निर्माण करवाइन। अइसे माने जाथे कि ये राजा मन भगवान शिव के बहुत बड़े उपासक रिहिन। भोरमदेव मंदिर अउ मड़वा महल एकर अच्छा उदाहरण हे, जेला आज भी देखे जा सकत हे। ए मंदिर मन ह भगवान शिव ला समर्पित हे। नान्हे संगवारी हो, कवर्धा में भोरमदेव के मंदिर बहुत प्रसिद्ध हे। एला देखे बर दूर-दूर से हजारों यात्री हर साल आथे। अइसे माने जाथे कि एकर निर्माण आज से लगभग 1000 साल पहिली नागवंशी राजा मन कराए रिहिन। भगवान शिव ल समर्पित ये मंदिर के गर्भगृह में शिवलिंग देखे जा सकत हे। एक अउ प्राचीन मंदिर मड़वा महल हे, जेकर गर्भगृह में शिवलिंग स्थापित हे। एकर निर्माण सन 1349 में नागर शैली में राजा रामचंद्र देव द्वारा करवाए गे रिहिस, अइसे माने जाथे। संगवारी हो, ए जिला ल कबीरधाम जिला काबर कथे, एकर पीछे भी कारण हे। बहुत पहिली कबीर पंथ के आठवां गुरु हकनाम साहेब ह इहाँ गुरु गद्दी के स्थापना करे रिहिस। सन 1806 से लेके सन 1903 तक कबीर पंथ के गुरु गद्दी इहाँ रिहिस। यही कारण हे कि एला कबीरधाम जिला कहे जाथे। कवर्धा शहर में कवर्धा महल भी हे, जेला राजा धर्मराज सिंह सन 1936 से 1939 के बीच में बनवाए रिहिस। ये महल में इतालवी मार्बल लगाए गे हे, जेहा देखे के लायक हे। संगवारी हो, इही जिला में चिल्फी घाटी भी हे, जेकर बारे में तुमन सुने होहू। इहाँ से राष्ट्रीय राजमार्ग क्रमांक 30 गुजरथे। 807 मीटर ऊंचाई में स्थित ये पहाड़ी क्षेत्र हे, जिहाँ घना जंगल से घिरे हे। इहाँ प्रकृति के बहुत सुग्घर नजारा ह यात्री मन के मन ला मोह लेथे। संगवारी हो, का तुमन रानी दरहा जलप्रपात के बारे में जानथव? जबलपुर के रद्दा में लगभग 35 किलोमीटर के दूरिहा में जलप्रपात स्थित हे। राजा महाराजा के जमाना में ये जगह ह राज परिवार के मनोरंजन के मुख्य साधन रहाय। ए जलप्रपात में 90 फीट के ऊंचाई से पानी गिरथे। एला देख के दर्शक मन मंत्रमुग्ध हो जाथे। संगवारी हो, का तुमन ल मालूम हे, हमर प्रदेश के शक्कर कारखाना कहाँ स्थित हे? ये भी इही जिला में स्थित हे। एकर स्थापना मार्च 2003 में राम्हेपुर गांव कवर्धा में होइस। शक्कर ह गन्ना के रस से बनथे। ए कारण से जिला में किसान मन बहुत तादाद में गन्ना के खेती करथे। वर्तमान में करीब 24,000 हेक्टेयर में गन्ना के उत्पादन होथे। किसान मन ला एकर से आवक भी होथे अउ रोजगार भी मिलथे। संगवारी हो, कबीरधाम जिला में देखे के लायक अउ बहुत जगह हे, जैसे कि भोरमदेव अभ्यारण्य, जेहा 352 वर्ग किलोमीटर में फैले हे। इहाँ कई किस्म के जंगली जानवर भी पाए जाथे। शहर में एक प्राचीन महल छेरकी महल भी हे, जेहा भोरमदेव मंदिर के दक्षिण पश्चिम में 1 किलोमीटर दूरिहा में स्थित हे। एकर ऐतिहासिक अउ पुरातात्विक महत्व के कारण दर्शक मन एला भी देखे बर जाथे। तो ऐसे ये जिला में अउ भी बहुत सारा देखे के लायक जगह है। आप मन भी कभी जाओ और ये सब ला दर्शन करो। हाँ संगवारी हो, महूँ हा पाछू बखत भोरमदेव मंदिर देखे बर गे रहेंव, त इहाँ के आसपास के झील बांध ला तको देखे के अवसर मिलिस। बड़ा मजा आगे। फेर एक बात के दुख मोला बहुत लागिस, वो हरे यात्री मन जाथे तो देखे बर, लेकिन अपन द्वारा लेगे गए खाए पिए के सामान, प्लास्टिक, पत्तल, अधजले लकड़ी अउ बाटल आदि ला अइसे फेंक देथे, मानो ओ जगह में कोनो दूसर ला आना नइ हे। अरे भाई, प्रकृति अतेक सुंदर सुंदर जगह बना के हमला दे हे, त एकर सुंदरता ला काबर हम खराब करन? जब भी जाओ, प्रकृति के होके रहो। साफ सफाई अउ सुरक्षा अउ स्वच्छता ला बिल्कुल ध्यान में रखो, एला हमला बिगाड़ना नइ हे। नमस्कार। कतेक सुघर हमर कवर्धा जिला के जानकारी दिन श्री माखनलाल देवांगन। संगवारी हो, देवारी तिहार के बेरा अउ राउत नाचा के धूम, कतेक सुघर धोती, कुर्ता, लौठी, मोर पंखी पहिन के सब राउत भाई मन दोहा ला पारत घरो घर आशीष पहुंचाथे। आवव, इहीच राउत नाचा ला सुनन, द्वारका यादव अउ संगवारी मन दोहा पारत हमन ला सुनावत हवय। अरे, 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 चित्रकूट के घाट में भैया, अउ भय संतन के भीड़ रे, तुलसीदास चंदन घसे तिलक लेत रघुवीर हो। अरे, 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 अरसी फूले घमाघम संगी, अउ मुनगा फूले सफेद हो, बालापन में केवरा बदे जवानी। अरे, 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 हट! सावन मन भावन संगी, तीजा बड़े तिहार रे। सबके बेटी मइके जावे, चंदा जावे ससुरार रे। अरे, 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 तेंदूसार के लौठी भैया सेर सेर घिउ खाए रे। एके लाठी परे ले भैया तिड़ी बिड़ी हो जाए। अरे! का बाजा बजाए बजनिया, मोरो मन नहीं आइस हो। ये पार ला छोड़ के करमा में बार लगाइस हो। माते रहिबे, माते रहिबे, माते रहिबे गा। संगी, देवारी के दिया हमन ला गजब के संदेशा देथे, त ए दिया के रिगबिग अंजोर का कहिथे, जानन एक ठन कहिनी के माध्यम ले। एक घांव हमर गांव के स्कूल म देवारी छुट्टी के पहिली दिया ला सजोए के प्रतियोगिता आयोजित करे गे रिहिन। जम्मो लइका मन बड़ उछाह म आने-आने रंग के दिया ला सजो के लानिन। कोनो चौर पिसान के दिया लानिन, त कोनो बड़का जन दिया। अउ त अउ कतको लइका मन सुग्घर आने-आने डिजाइन वाले दिया जे बजार म मिलथे ना, ओला सुग्घर रंग म रंग के लानिन। सब्बो लइका मन के दिया एक ले बाढ़ के एक रिहिन। अतका म गुरुजी कहिथे, "देवारी तो लकठा गे हे, चलो मेहर बाती अउ तेल ला लाने हंव, तुम्हर सुग्घर सजे दिया म बाती ला लगावव अउ थोड़कुन तेल ला डार के बारव।" सब्बो लइका मन बड़ प्रसन्न होइस अउ अपन-अपन दिया म बाती ला लगा के ओला बारिन, त चारों कोती सोनहा प्रकाश फैल गे। फेर गुरुजी कहिथे, "बतावव त, अतिक रंग-बिरंगा दिया, फेर बारे के बाद ओखर प्रकाश कइसे दिखत हे?" लइका मन अचरज म आके कहिथे, "गुरुजी, सब्बो दिया के प्रकाश त एकेच रंग के हे।" त गुरुजी कहिथे, "लइका हो, जइसे आने-आने रंग अउ डिजाइन आकार के दिया के प्रकाश एकेच हावे ना, वइसनेच हमर देश म घलोक आने-आने बोली, भाखा, रीति-रिवाज, खान-पान, पहिनावा अउ आने धर्म संप्रदाय के मनइया सब्बो झन घलोक एका अउ मया संग देश प्रेम के बंधन म बंधाए एक देशवासी हवे।" इहीच रहिस हमर आज के प्रेरक प्रसंग, देवारी के दिया, एकता के चिन्हारी। अउ सुनन आवो एक ठन ये गीत, सफरी मरकाम अउ संगवारी मन के गाए देवारी के दिया बरे कोरी कोरी। देवारी के दिया ना बरे ओरी ओरी, देवारी के दिया ना बरे ओरी ओरी। गाँव गली खोरी मा बरे कोरी कोरी, गाँव गली खोरी मा बरे कोरी कोरी। देवारी के दिया ना बरे ओरी ओरी, देवारी के दिया ना बरे ओरी ओरी। गाँव गली खोरी मा बरे कोरी कोरी, गाँव गली खोरी मा बरे कोरी कोरी। अंधियारी ला हरत, जगमग जग करत। अंधियारी ला हरत, जगमग जग करत। जिनगी के बांधे बना, झिरिया कस झरत। जिनगी के बांधे बना, झिरिया कस झरत। अपन तन बार के बगराए अंजोरी। गाँव गली खोरी मा बरे कोरी कोरी, गाँव गली खोरी मा बरे कोरी कोरी। देवारी के दिया ना बरे ओरी ओरी, देवारी के दिया ना बरे ओरी ओरी। गाँव गली खोरी मा बरे कोरी कोरी, गाँव गली खोरी मा बरे कोरी कोरी। दिया ले सिख मनखे, पिरित लिख मनखे। दिया ले सिख मनखे, पिरित लिख मनखे। तन मन ले एक रूप, सिरतोन म दिख मनखे। तन मन ले एक रूप, सिरतोन म दिख मनखे। दिया बन गियान बांध माया के डोरी। गाँव गली खोरी मा बरे कोरी कोरी, गाँव गली खोरी। माटी के दिया।